जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सो फाइनली हमर मन के हंडा पार्ट मूवी बन के रिलीज होने वाला है संगवारी हो। तो कल के डेट में हमर हंडा पार्ट 1 रिलीज हो जाही यूट्यूब में। सो अभी तक हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो संगवारी हो, तो चैनल ला जल्दी से जाके सब्सक्राइब कर दो और लाइक कर दो संगवारी हो। जेमे हंडा पार्ट 1 के जो किरदार है, ओमे मोर रोल है, भैरा काका के रोल है और एडिटर है मिस्टर राज वर्मा और किरदार है रितेश वर्मा। सो अभी लास्ट रिलीज होने वाला है संगवारी हो, तो बने रहू लास्ट तक और मोर चैनल ला सब्सक्राइब करो संगवारी हो और सपोर्ट बनाए रखो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।